छोड़ के चली गई हमने। मैं तो न्यू कहूँ भगवान तै, तेरी जगह मन्ने ठा लेता राम। तेरा सुथरी तरियां ब्याह निमट गया, इब तू दारू कम पिया। बाकी सारे गाम में रुक्का पड़ रहा था अक कितनी बढ़िया बरात आई है, ना कोई दारू पी रहा था, ना कोई नशा कर रहा था। यो आ गया बालक का बाप। आजा, खिला ले। देख, मेरी भाभी कितनी सुथरी लागे है, चांद सी बहू है म्हारे कती। बहुत सोहनी लाग रही है मैं तो। माँ, न्यू माड़ा मन ना करे। मेरे पै जाया कोन्या जागा थारे ती छोड़ के न्यू। आणा तो पड़ेगा भाभी, मेरे भाई ने जो इंतजार है तेरा। जी तो कोनी करे भेजण का, के करूं बेटी फिर, यो तो विधि का विधान है। छोरी ने ना अपना घर जाना ही पड़े है, मायका तो उसका पराया घर हो है। खुश रहिए, अपना ही घर समझिए उसने। सारे बहुत अच्छे हैं। मौसी, इसे का घर है, समझणा के है। अर चल, फेरा खातर लेट होवे है। हाँ बेटी, टेम हो रहा है भी फेरा का, बाट देखण लाग रहे हैं सारे। चल लाडो। चल। चौधरी साहब, बहुत बढ़िया काम निमट गया। मन्ने तो आप तै याए उम्मीद थी। अपनी ओड़ तै तो सारी कोशिश करी है जी, फिर भी कोई गलती रह गई हो तो माफ करियो। ना ना चौधरी साहब, किसी बात करो हो, दाऊं बढ़िया इज्जत कर दी, दाऊं बढ़िया मान सम्मान कर दिया, सारी बारात खुश हो रही थी। न्यू बोले भाई, बहुत बढ़िया खातिरदारी करी। यो तो एक बेटी के बाप का फर्ज बना है जी। बाकी सारे गाम में रुक्का पड़ रहा था अक कितनी बढ़िया बारात आई है, ना कोई दारू पी रहा था, ना कोई नशा कर रहा था, क्या ही लड़का। बरात आला काम तो चौधरी साहब मन्ने पहले ही सोच समझ के करया था। पीणिये खाणिये माणसां ताईं मैं ल्याया ही कोन्या। मखा उड़े जाए बस बेइज्जती नहीं होणी चाहिए, आगलां के भी इज्जत सै, न्यू थोड़े सै पी के के मुंह बोल गए। छोरी छापरी भी सै घर में, गाम समाज भी सै, ज्यां तै मैं तो हिसाब की बरात ल्याया था। बाकी चौधरी साहब, एक छोरी सै मेरे, बड़े नाजां तै पाली सै, जै इस तै किमे गलती हो जाए ना, तो समझा दियो। कोई बात कोनी चौधरी साहब, थारी बेटी म्हारी बेटी, इब या म्हारी बेटी सै, ये म्हारी जिम्मेवारी सै, ये खुश राखणी। आजा भाभी। ल्यो बालक आगे, करां चालण की तैयारी। ठीक सै चौधरी। आ जाओ बेटा, बैठो। जिंदा रह बेटा। सुन, अपने बाप की इज्जत का अर मान का ध्यान राखिए बेटा। कदे भी इसा कोई काम मत करिए अक तेरे बाबू ने नीची नजर तै देखना पड़े। तू चिंता ना करे बाबू, मन्ने आज तक कोई भी इसा काम ना करया जिस तै तन्ने नजर नीची करके चालना पड़े। अर तन्ने तो बेरा ए है, आज यो ब्याह भी क्यों कर रही हूँ। बेरा बेटी, बस भरोसा बनाए रख। न्यू बता, इब के सोचण लाग रही है? के सोचूं थी, वो ए माँ बाबू की टेंशन हो रही है। इसी के टेंशन होगी? अर कितनी माड़ी होगी टेंशन ले लेके। मन्ने 100 बार कह राखी टेंशन मत लिया कर। तो के करूँ, उन तै जब भी न्यू कहूँ हूँ, ब्याह की, टाल दे वे बातां ने। हाँ, तन्ने तो मुंह की बात छीन ली मेरी। मैं या बात कहूँ था, कद मेरी बहू बन के आवे तू घरां? मैं तो आ जाऊँ, अगर माँ बाबू इजाजत दे दे तो। हाँ। टेंशन होवे है, कदे वे ना माने अर मैं बता दूं। मनाना तो तेरे हाथ में ही है, मनाने पड़ेंगे, समझ गई? मैं ना रह सकता तेरे बिना। तो मैं भी ना रह सकती। तने एक बात का बेरा? के? पूरी रात रोई जाऊं तेरी खातर। मेरा बच्चा, रोण की किसने कही है? मने नींद भी ना आंदी, तेरी कसम। सच्ची, इतना प्यार करण लग गया? हाँ। टेंशन ना ले तू। और परसों तो मेरे सपना में आई थी। हैं? जणू दाणे पंडित अपने फेरे करवाण लाग रहा है। बस तो फिर सच में भी हो जाएंगे अपने फेरे, भगवान ने चाही तो मिलाणी आवै है ना। नू तो बता दे, यो दिन कद आवैगा? मैं तो 2 साल तै वेट करण लाग रहा हूँ, तू मेरे ते सपने सपने दिखाण लाग रही है। कद आओगी मेरी बहू बन के? बहुत जल्द। भोले बाबा तै मैं भी दिन रात प्रार्थना करूँ हूँ, अक म्हारी जोड़ी बना दे बाबा, फिर तेरे दर पै आवांगे दोनों जणे जोड़े के साथ में। मधु, ब्याह पाछे लोग तो हनीमून पर जाया करे, अर आपां केदारनाथ चालांगे भोले बाबा धोरे। सच में? हाँ, सच में। ठीक है तो इब चालां, लेट होगी मैं भी। इबे कित जा है? एक बात तो भूल गया मैं, तेरी खातर सरप्राइज है एक। के? आंख बंद कर ले। खोल ना लिए। जल्दी। ये आंख खोल ले। हाथ पर तो रखो। ले। चूड़ी? हाँ, तन्ने उस दिन पसंद आई थी रे। हाँ, सुंदर है ये तो। तू उस दिन क्यों नाट गई थी मन्ने कोनी लेणी? बस नुए, क्योंकि ऑलरेडी बहुत सारे गिफ्ट दे रखे हैं ना जाते। फिर तेरी खातर के गिफ्ट महंगे हैं बावली। सोहनी लागे है ना? चल आई। नुए बण ठण के रहा कर। हो तेरे नाल प्यार है मरदे दम तक, हो तेरा इंतजार है मरदे दम तक, हो तेरे नाल प्यार है मरदे दम तक। प्यार में इश्क दियां सूली टंग जावांगे। ले रे, इतनी वार में सो भी गया? खड़ा हो। इतनी तो तू लीड मंगावे था। देख, तेरा सुथरी तरियां ब्याह निमट गया, इब तू दारू कम पिया कर। भाभी भी आ रही है घर में, के सोचेगी? जद मैं उसके बारे में नहीं सोचता, तो वा मेरे बारे में क्या सोचेगी? बावले, धणी बीर हो थम, क्यों ना सोचोगे आपस के बारे में? और उसका थोड़ा सा ख्याल राख लिया कर, इबे घर में नई नई है ना, सारी चीजा का बेरा कित के धरी है, तू ए बतावैगा, और तो कोई घर में है कोन्या। तू मेरा जिक्रा छोड़, तू तेरी बता, तेरे वो तो सुख शांति होगी? मेरे तो सुख शांति है, पर घणे दिन हो गए, इब मैं भी जाऊंगी अपने घरां भाई। कितने एक दिन बैठूंगी आड़े, मेरी सासू भी तकरार करे है। देख, नु कहे ब्याह हो लिया, सारे वाणे थाणे हो लिए, इब आ जा अपने घरां, मैं भी अपना घर संभालू जाके ना। तेरी बात बिल्कुल सही है। थोड़ी देर पहले बाबू मेरे तै नु कह रहा था कि इसने गाम मिला लिया, इसके झटके लग गए हैं, बस चलना है रोडवेज, एकली बस पकड़ के जा सके है? अरे, नया नया ब्याह है, कितने एक दिन होए हैं ब्याह ने, हफ्ता सारा होया है। अरे, इब तै पहला बसां में धक्के खावैगी या। या बात कौन सी किताब में लिख रखी है कि नई बहू रोडवेज में सफर नहीं कर सके? तू भी तो जा है। किताबां में तो न्यू भी ना लिख राख्या अक ब्याह होते पीण लाग जा छोरा, अक पहला तै पीता हो। शर्म कर ले थोड़ी बहुत। जब नई नई बहू रोडवेज में सफर करण लाग जाओगी, तो के कहेंगे गाम गुआंढ आले? अक देख, काल ने तो ब्याह होया था, अर आज या झोला ठाया आप आण लाग रही है। सुथरा लागेगा तू बटोही बन के जांदा होड़ा? देख, मेरा कोई चाव कोनी ससुराल में जाने का। अरे तू छोड़ सारी बातां ने, नू बता, जीजा कब जागा सऊदी अरब? वीजा तो आ लिया, अगले महीने कहवे हैं जान की, बाकी पोस्टपोन भी हो सके है। पोस्टपोन्ड? क्यों? डॉक्टरी जांच में निकल गई? अरे ना, वो नु सोचे है आड़े के सारे काम संगवा जाऊं। वो प्लाट नी ले रख्या है, उसमें एक बचनाई लगवाण की कह है, जब जावैगा। अरे तो वो काम तो मैं आता जाता करवा दूँ। नू बता, मैं कौन सा कमीशन खाऊं है? अच्छा, पिए तो तू पड़्या रह सारा दिन, कोड़े आवैगा रात नै, रात नै फिर वा बनोड़ रहेगी। देख, बार बार में पीण का जिक्र मत करया कर। मेरी तू सोच ले, मजबूरी है पीणा। किमे मजबूरी कोनी तेरी, तेरी सारी मजबूरी लिकड़ जागी। इतने बै तो नाट लिया तेरे तै, कह तो छोड़ दे पीणा, अर ना तो बताऊंगी फिर तन्नै। ठीक सै। अर जाऊंगी आज मैं। आज जागी? हाँ, और के। एकदम क्यूकर प्लान बना दिया यो? एकदम कित प्लान बनाया है, जब तन्नै कहण लाग रही हूँ भाई, मेरी सासू तकरार करण लाग रही है। फोन आया था तेरे जीजा का। मौसी तै मेरी बात करवा दे, ठीक सै? तड़के चली जाइए और बखत बखत आली बस में बैठा दूंगा मैं। हम्म बे, इब तो हो रही हूँ मैं तैयार। बखते है इब, 10 ए तो बजे हैं। 10 बज रे, सूरज शिखर में जा रहा है और गर्मी चढ़ जाएगी बिना बात नै। कोई बात ना, घणी दूर कोन्या, मैं 1 घंटे के सफर की हूँ। के जांच पड़ताल करण लाग रहा बाबू इसकी? अरे वो बाजरे की फसल का ऑनलाइन का फार्म पाए ना रहा, बेरा ना कित धर दिया मन्नै। मन्नै काढ़ के धर राख्या है भीतर। ले, मैं उसनै ढूंढता हांडूं, मखा भाई कित खो गया, कित खो गया। अच्छा, मैं न्यू कहूँ था, वो बोड़िया नै उसके गाम में ला लिया, कई दिन हो गए, हाँ, उसका भी जी करता होगा। के करे बाबू, उसके माँ बाबू तै बात ले है कर, अर 15-20 दिन सारे होए हैं। अरे तो फिर के हो गया? इब नया नया बालक सै, उसका जी करता होगा माँ बाबू तै मिलण का। घरां जाओगी, बैठेगी, किमे बाजार बुजार में तै किमे आपके भाई मनपसंद की चीज सै ले आओगी, कपड़ा लत्ता। तो उरै किस चीज की कमी सै? अरे कमी तो किसे चीज की कोनी, लेकिन जो बेटी इतने साल तक अपने माँ बाबू के साथ रही सै, वा थोड़े थोड़े दिन में जाती रहेगी तो न्यू सै भूल पड़ जाएगी। इब तो नई नई सै बेटी। तो इब आपका कहणा नू है कि उसनै मैं मिलवा ल्यूं? हाँ, और के। अर दामाद तै मिल लेंगे वे, वे भी राजी हो जाएंगे अक दामाद आया सै मिलण म्हारे खातिर। बाबू, देख, मन्नै घणा चाव ना है मेरी ससुराड़ में जाने का, बस नू धक्का लाग रहा है, मेरा जी ना करता। अरे भाई, तेरा जी करे ना करे, कोई एक आध काम इसा भी करया करें जो दूसरां की पसंद का हो, दूसरे राजी रहवें। वा तो नू चाहवै है मैं जिंदगी भर उत्ते बैठ्या रहूं, बैठ जाऊं। अरे उड़ै बैठण की कौन कहवै सै? तू उड़ै बड़ा न्यू सै कि भाई ऑफिस थकै है तेरा, ऑफिस में जाण तै तेरी ड्यूटी घटेंगी, ठाली हांडै है। तन्नै तेल घलवाणा ना और किमे करणा ना, घर की गाड़ी सै तो तेल भरया खड़्या है, जाकर फिटवा ल्या। उन तो मेरे तै एक बार भी ना कही है कि मन्नै मिलवा ल्या, थारै तावळ लाग रही के? किमे अपने दिमाग तै भी सोच लिया करें, सब किमे कहवैगी वो ही करेगा के? तन्नै खुद महसूस ना हो रहा अक भाई जाणा चाहिए, इतने दिन हो गया आई नै अड़ै? मेरे तो 1% महसूस ना हो रहा, अर ना मैं जाणा चाहूँ। किसे दिमाग का आदमी सै रे तू? सारी बातां छोड़ो, नू बताओ, ऑनलाइन बाजरा करवाया है, कपास भी करवाई है? अरे कपास भी करवाई थी, 3 किल्ले करवाई थी, लेकिन वा 1 किल्ले की हुई। वो काम तो मैं आप करवा दूंगा। तू तैयार होकर आज ना तो तड़के मिलवा ल्या भाई उसनै, हाँ? अरे एक काम और, जाण तै पहले इस गाड़ी की सर्विस करवा ल्या, या सारी भड़ भड़ बाजे है। आंका टायर धरती में टिकै हैं, कदे कोई ठाई हांडै, कदे कोई ठाई हांडै, साधन होया करे एक हाथ का। तेरे दिमाग में सारी हाण उल्टी बात चाले जा। मैं तेरी सुसराड़ जाण की कहूँ, उड़ै जाण खातर नाटै है। गाड़ी सर्विस खातर कही सै, न्यू कह सै मांगणिया नै क्यों दिया करे। अरे किसे का इमरजेंसी आ जा तो नाट्या जा है के? तड़के तन्नै भी जरूरत पड़ेगी किसे की, नाट के खड़्या हो जाएगा तो कोई रह जाएगा ना उड़ै। मन्नै तो नाट्या पड़्या है बाबू, कौन दे है? देख लियो, जिस दिन या गाड़ी नै बेच के देख लियो, अर फिर मांग के देख लियो कहीं धोरै, जब कोई दे दे तो। अरे ठीक सै, अपणे धोरै जो साधन सै, वो कोई मांग ले जा तो कोई बड़ी बात कोनी, सबकी फुर्सत कोनी हो गाड़ी घोड़े ल्यावण की। तो ठीक सै, करवा ल्याऊंगा सर्विस इसकी। हाँ, अर पैसे ले जाइए, अलमारी में धरे सैं। कोन्या, ऑनलाइन, ऑनलाइन पड़े मेरे धोरै। फेर ना किसी खोपड़ी का छोरा है, दारू पीण तै फुर्सत ना मिलती इसनै। मैं नू कहूँ थी आप तै, मधु तै बात कोनी हुई, कई दिन हो गए, एक बार फोन मिला लूँ ना। क्यां तै? के करेगी बात करके? खामखा अगले न्यू सोचेंगे, माँ बाप का रोज फोन आया रहे सै। ओहो, कई दिन हो गए, तो बात भी ना करी है। जी कर रहा है, पूछ लेऊँ हाल चाल उसका। तो तन्नै तो राजी होणा चाहिए ना। नू तो मैं राजी हूँ, मन्नै बेरा है, जी लाग रहा है, लेकिन फिर भी मैं तो माँ हूँ ना, मेरा मन कोनी माने बात करे बिना। कै दिन हो लिए इसे बात करे? 15 दिन हो गए। रहण दे, 5 दिन पहला तो फोन करी दिशा ने, मैं तो जणू बहरा हूँ, मन्ने के कमी सुणे सै? फिर 5 दिन भी नू लागे है कि बहुत घणे दिन हो गए। छोरी ब्याह ठा दी, उसका लारसा कम कर दे तू, उन्ने बसा लेण दे अपणा घर, रहण दे आराम तै। वो तो बसा रही है घर, मैं के नाटू हूँ, बुलाऊं थोड़ी हूँ, बस बातें करूँ हूँ उससे। उसमें भी आपके दिक्कत है। दिक्कत कुछ कोन्या मेरे, पर बार बार फोन करणा अच्छा ना होता। एक काम की बात भी करनी थी। वा नू बोली के है ना, जो इब नई साड़ी चाल रही है ना, वो साड़ी चाहिए मन्ने। तो मैं पूछ लेती किसा कलर चाहिए। हाँ तो ठीक सै, जब वो आड़ै आओगी उस गैल चली जाइए बाजार में, अर दवा लिए उसके मन पसंद की। तू हो ली बूढ़ी, बेरा ना किसा कपड़ा ठा ल्याओगी। वो तो मन्ने भी बेरा है। ठीक, बस मेन बात या थी, बात करणा चाहूँ थी। फिर बातां ने घुमाण क्यां ती लाग रही है, साफ साफ कह ही दे ना, तो जी ना लागता। जब आपने सारा बेरा है, फिर भी नहीं मानते। फोन भी उड़ै भीतर धरया सै, चल मैं ला के दूं सूं। मन्ने भी फोन दुआ दो आप। चलाणा आवे सै। सीख लेऊंगी, आप रहे सिखाण ने। मिलाओगी किसे धोरै, अर बात हो जाएंगी किसे धोरै। अच्छा। आओ, तन्ने चलाणा। और सुणा दे राज, ब्याह हो गया इब तो, पार्टी शार्टी तो कर ले। अर मैं तो न्यू सुण्या है, घणी सुथरी बहू आई है तेरे। पर या घूर मेरे आ रही है। यार, गाम राम तो कहण लाग रहा है भाई। तो फिर कौन सा होटल में चलेगा? तेरा जी करे उसमें चल, एक काम करां, हाँ, ताज होटल में चलां। इसी कैटरीना कैफ तै ब्याह ना कर रख्या मन्ने, ताज होटल में चलेगा। भाई, जिस हिसाब तै लोग तारीफ करें हैं ना, कैटरीना कैफ भी फेल है भाभी आगे। दूर के ढोल सबने सुहावणे लाग्या करें। मेरे जी तै पूछ के देख, मेरे पे के बीत रही है। क्यों यार, अच्छा सुथरे आला ब्याह हो गया, अच्छे सुथरे बालक आ गए, तेरे पे इसी के बीत गई इब? बीराणी लुगाई मेरे पल्ले बंधगी, जिंदगी भर भुगतनी पड़ेगी वा। के करण लग रहा है राज, होश में तो है। के बात है, माता मुत्ता आण लगी तेरे में, इसी बैकी बैकी बात करण लग रहा तू। जिस दिन या चिट्ठी तेरी पाटेगी ना, उस दिन बेरा लागेगा बेटे। चिट्ठी मेरी पाटेगी? यार तू के कहण लाग रहा है? बातां ने जलेबी ढाळ ना घुमा, सीधी सीधी बता के कहणा चाहवै है। वा किसी और तै प्यार करे है, मन्ने तो भाव ना देती। जब भी उसके हाथ लगाऊं ना, सीधा नाम बोले है मनोज। बता के करूं उसका ही मैं? क्यों मजाक करे है यार? एक काम कर, पार्टी देने की टाल कर दे, फिर देख इस तरह बात ना कर तू। यार तू तो बहाने बनाने लग गया, और वह भी अजीब ढाल के। मेरी बात सुन रविंद्र, आज ताई मन्ने तेरे तै कोई बात छुपाई है? ना, ना। ओड़ था ना, ओड़ था, जब तेरे गैल खेलण लाग्या करता। वो तो बेरा है यार, कट्ठे खेले, कट्ठे पढ़े। फिर यार, या तो घणी खट्टी बन गई यार। खाटी कोन्या, मेरी जिंदगी बर्बाद होगी। अच्छा रे। इस तै तो बस मन्ने पैंडा छुटवाना पड़ेगा। तो भाई, इस बात का कोई समाधान कोनी के? इसी कोई चीज होई है दुनिया में, उसका समाधान ना हो? बस समाधान काढणिया होणा चाहिए। तो यार, जिब शादी तेरी गेली होगी, वो प्यार किसी और गेली करे है, तो इसका मतलब वो तेरी कदे ना हो सकती। मेरी तो ना हो सकती, उसने किसी और की भी ना होने दियो। ओ भाई, देख, गुस्सा गुस्सा में है ना, कोई गलत कदम ना ठा लिए तू। एक कदम तो गलत ठा ही लिया, एक और सही। यार, तू पागल हो रहा है के? जिंदगी खत्म हो जाएगी तेरी। अर जे तू भाभी ने मार भी देगा ना, तो जेल में पां मारेगा, के फांसी तोड़ देंगे तने। पागल हो रहा है के? यो काम मैं ना करता। तो फिर? तू तो किसे किसे सुझाव देण लाग रहा मन्ने। अरे सुझाव कोनी देंदा, बस तेरी बात तै तो मन्ने डर लागण लग गया। आदमी की जिंदगी जब कति तोड़ पर चल रही हो ना, तो सुझाव भी फेल है। भाई देख, तेरा दिमाग चाल गया है, तू गया डिप्रेशन में, तू किसी ढंग के डॉक्टर की सलाह ले ले। एक सलाह मैं दूं तने? हाँ। नू बता, कौन सी पियोगा? यार, तेरी जिंदगी कति नरक बन रही है, ये पीण का भी जी करेगा के? मैं प्याण लाग रहा हूँ ना, पैसे मेरे, जगह मेरी, तो तेरे के दिक्कत सै? भाई बोल। देख, मैं समझ गया, तू गम में पीण की बात करण लाग रहा है। फालतू बात तो करे मत नी, जितनी कहूँ ना उतना जवाब दे। चल फिर, जो पहले पिया करदे वा पी लेंगे फिर। ना, आज ब्रांड चेंज होगी। राज। अच्छा, जा। यार, तू पागल हो जाए कति। आप दारू पी के आए हो? के बात है, पीण की चीज तो पी जाएगी। फिर इतनी कौन पिया करे? अरे, या के आच्छी चीज है? अच्छा, या चीज तो तन्नै बहुत बेरा कि या चीज के पीण की है, पर तन्नै या चीज नहीं देखी कि शादी के बाद में पिछली जिंदगी भूल जाणी चाहिए। हाँ, तो मैं के याद राख रही हूँ, कुछ भी तो ना। नाम लिए, वो के नाम लिया करती? किम्मे ना। न्यू तो बताओ, के नाम लिया करती, बोल? किम्मे भी ना। ले, टच कर दी तो। हाँ, मैं तेरा पति हूँ, भूल गई? और मैं हाथ लगाऊं तो के है यो? हैं? कित जागी? कित जागी? यो गेट तो चल खुला रहे, कोई दिक्कत नहीं। हैं? हैं? नाम याद दिला। इसी कोई बात कोनी। आ, माँ! नाम, नाम बोल। कुछ नाम कोनी। मैं याद दिलाऊं? मनोज। कौन है यो मनोज? कोई कोनी। तेरा आशिक, मेरा दुश्मन। तो दर्द हो, मेरे भी हो। अड़े, हाँ, अड़े दर्द हो, अड़े। तोड़ दिया यो, चूर चूर कर दिया। और गलती किसकी? तेरी। गलती किसकी? तेरी। भुगते कौन? राज। कितने दिन जाएगी पीछा छुड़ा के? आना तो इस छत के तले पड़ेगा। ओ, रोटी घाल के जा। जिंदगी से जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ हो। चौधरी साहब, दाऊ तो मधु बेटी काम करे सारे घर का, दाऊ सारे काम ठीक चाल रहे हैं, पर मन्नै एक चीज देखी, मधु बेटी गुमसुम सी रहवै है, किमे बात सै के? ना जी, इसी तो कोई बात कोन्या। इब नया नया ब्याह होया सै ना, तो आपनै बेरा सै, बालक नै एडजस्ट होण ताईं ना थोड़ा टाइम लाग्या करे। वा बात तो ठीक सै, लेकिन चौधरी साहब, मैं तो न्यू ए बूझा था भाई, माँ बाप तै बतलाए तै कुछ, अगर बता रही हो इसी बात तो मन्नै बता द्यो। ना जी, इसी उसी कोई बात कोनी, बस थोड़ा टाइम लागेगा उसनै, और फिर अगर मिल गई ना, फिर आपका तो जी सा लगा ही रखेगी, म्हारी बेटी इसी है। ना ना, न्यू तो बेटी दाऊ तड़के ही चाह पाणी टेम पे दे सै, दाऊ रोटी टूका बनावे सै, हैं? ठीक रहे, लेकिन बेरा कोनी, मन्नै कुछ इसा लाग रहा सै, मन मन में कुछ बात दबा रही है बेटी। जै इसी कोई बात होवे ना जी, चौथे पांचवें इसकी माँ की उसकी बात होती रहे है, इस आगे बता दे, वा तो बल्कि इस आगे नू कह, माँ, मेरा तो बढ़िया जी लाग रहा सै, बढ़िया आदमी मिल गया, बढ़िया परिवार मिल गया। ना चौधरी साहब, हम तो आप आप तै रिश्ता जोड़ के बहुत खुश सां। भगवान इसे रिश्ते सबके बनावे। हाँ जी। और बेटी ताईं तो थमने इतने बढ़िया संस्कार दे राखे सै, किस तरह रहना सै, किस तरह सासू ससुरे ताईं बोलना सै। हमने तो सासू ससुरा मानती ए कोन्या, हमने तो माँ बाप समझे है। जो खुद अच्छा हो ना जी, उसने सब अच्छे लाग्या करे। और भाग्यवान तो हम सां, बताओ थारे घर में रिश्ता हो गया छोरी का। हाँ। इसते फालतू और के चाहिए, म्हारी छोरी सुखी तो म्हारा सब किमे सुखी। ना, या बात तो सही है चौधरी साहब। वो न्यू कहा है ना, जिस घर में शांति बनी रहे ना, उस घर में बरकत आपै हो जा है। अर आपने तो बेरा ए सै, म्हारे क्यां चीज की कमी तो सै ए कोन्या। हाँ। छोटा सा परिवार सै, ना खुश रहे। बात तो करती रही कि मैं ले आओ बीगी बना के चौधरी खातर। चाह चढ़ा के आ जाऊंगा, फिर लेके आई बस। लिया फिर लिकड़ जाएगी वा काम का। एक बार फिर बेटी तै बूझ लियो। बाप नै माँ नै तो फिर भी अगर कोई बात हो तो बालक बताए दे है। न्यू सै, काल नै हम ना पूछां, अर के मन में के में बात चाले जा, डेढ़ बूंद चाले जा, तो बालक का दिमाग तो पजल रहेगा ना। या बात तो आप सही कहण लाग रहे हो। कोई ना, मैं बात करूंगा मधु तै, बूझूंगा, अर जै किमे दिक्कत होगी, आपां दोनों बैठे सां सुलझाण खातर। हाँ, और के, माँ बाप का बड़े बूढ़ा के फर्ज होता है, यो हो सै, बालकां में के बात हो तो बूझ के उस समस्या का हल करना। बिल्कुल। हैं? मैं तो न्यू सै, वो उसकी सासू तै तो फिर भी बतला ले सै, मैं तो सुसरा रह गया, मेरे तै तो बेचारी के बतलावै। बालक ब्याह पाछे वो भी इंसान बूढ़ा हो जाए, घर नै बड़न के भी चोर हो जाए सै। ठीक है। देखो, लिहाज शर्म तो सारी ए करनी पड़े है, तो समाज में बन रहे हैं। बिल्कुल, बिल्कुल। ये अपनी तो बैठक पकड़ रखी है, आपां तो बैठक में रहां। सही सै, तभी भीतर बालक क्यूकर रहो, आपां नै कोई मतलब करना भी के सही, अपना बालक अपना संभाले काम ना, अपना भजन करा अपना। ना, सही है। एक सुथरी नारी रे, दिखत की प्यारी रे, नाम सै खांडेराव परी, नाम सै खांडेराव परी, खड़ी केस सुखारी रे। एक सुथरी नारी रे, दिखत की प्यारी रे। जान से भी ज्यादा चाहा था जिसको, उसने ही धोखा दिया, उसने ही धोखा दिया। मनोज। घरां कोनी, सुसराड़ में, सुसराड़ में। घणा ठाडा प्यार है, हैं? जद भी हाथ लगाऊं, मनोज, मनोज। के बात है, इतना ही सब कुछ था, तो उड़े रह जाती, मेरे घर आने की जरूरत थी, हैं? के बात है? हैं? मैं किमे दिखता कोनी के? और इतनी तो गेल तेरा रहूं, दिन रात रहूं तेरे गेल। कदे तो नाम ले राज, पर ना मनोज, हैं? मनोज। बुलाऊं उसे? अरे बुलाऊं? ना। तेरा जी ना लागता हो ना, है ना? पर हाँ, आज वो डंडा कड़े गया? नहीं। ना, यार रिमांड तो होनी जरूरी तेरी। ये दिल में जो छाप छप री है ना, वो मिटानी जरूरी है। और इस गम में तो मैं दारू पीऊँ हूँ, पर या ऐसे नहीं मिटाई, तो फिर मेरा जीण का के फायदा? हैं? हैं? फिर नाम आओगा मनोज। फिर बोल, मनोज जी। तेरा लोग कौन? लोग कौन? हाँ, बाद में बात करते हैं। जो रिमांड है वो। बांगड़ नहीं तो या सही, हैं? हैं? मेरी जबान पे ओनली राज। नहीं तो दिखे या। इबके बार बक्कल। जा। रोटी खा ले सब। खड़ी हो। ये don't रे बात कर। रोटी खा ले, ले। तेरा पति देव भूखा सो रहा, तेरा कोई फर्क नहीं हो रहा। हाँ। माफ कर दिए मन्ने। शायद भोले बाबा ने मंजूर ए ना था। पर इसी तो भाई को अपना ब्याह में बस कुछ ही सालां का साथ लिख रखा था दोनों का। अलग करने थे उसने आपां, कर दिए। मेरे धोरै तेरी यादां के सिवा कुछ भी कोन्या। पर तन्ने भी मेरी मानी कोन्या। मैंने कई दिन तेरे ते मेरे माँ बाबू ते मेरा हाथ मांग लिए। पर तन्ने के कही, मैं एक बार कामयाब हो जाऊं, अपने पायां पे खड़े हो जाऊं, फिर आऊंगा रिश्ता लेके। पर आज देख, तेरी खातर तो और कोई ब्याह ले गया। और तू सब कुछ अपनी आंख्यां आगे देखता रह गया, कुछ नहीं कर पाया। सब कुछ खत्म हो गया एक ही झटके में। पर मैं तेरे बिना ना जी सकती। मैंने तेरे ते एक बात कही थी कि माँ तू तेरी होकर जीवेगी, तू किसे की भी ना। यो ब्याह मैंने जरूर करया है मेरे माँ बाप की इज्जत रखण खातर, पर मेरी खुशी पहला भी तेरे साथ थी और आगे भी तेरे साथ ही रहेगी। अगर तू मेरी जिंदगी का हिस्सा नहीं है ना, तो फिर मन्ने या जिंदगी भी ना चाहिए। माफ कर दिए मन्ने। हाँ, कोई फायदा कोनी इन सब बातां का, सब कुछ खत्म हो गया। और आज तेरी बहू की भी आखिरी रात है। कल पाछे तो तू कदे भी सूरज नहीं देख पाओगी, क्योंकि तेरे बिना मन्ने नहीं जीना किसी और के साथ। माफ कर दिए मन्ने, तू तो फिर भी स्याणा है, समझेगा। मैं धोखा नहीं दिया तेरे ते। माफ कर दिए लाडो मन्ने, मैं ना समझ पाया तेरी खुशी क्यां में थी। अपनी जिद पे अड़ा रहा बस। चौधरी साहब, इसमें गलती म्हारी भी थी। मन्ने ना देखे, म्हारे घर में चैन के रहा था आज लग। या मेरी बेटी मेरे साथ होती आज। भाभी, क्यों हो गया यो? बेटी, क्यों छोड़ के चली गई हमने? मैं तो नू कहूँ भगवान ते, तेरी जगह मन्ने ठा लेता राम। किस खातर रोण लाग रहे हो तम? हैं? गैर चाल रही थी या कुलछणी, मरगी तो बढ़िया हो गया। जल्दी फूक आओ ने, क्यों रंडपेड़ा मचा राख्या है रो रो के? शर्म कर ले, आज तो कम से कम ना पीता तू। अरे निकम्मे, आज तो चुप हो जा, यो सब तेरे कारण हो रहा है। अच्छा, मेरे कारण हो रहा होता ना, तो और कहीं का बालक पेट में ना पाता इसके। भाभी। यो आ गयो बालक का बाप। आजा, खिला ले। बेटा, माफ कर दिए मन्ने। तम सही थे, मैं गलत था। देख, आज मन्ने दो दो बालक खत्म कर दिए। न्यू हांडना फिरना कद लग रहेगा? कद लग मैं लुक लुक के आऊंगी? तू कहो तो मैं इब्बे बरात लेके आ जाऊं, तू हाँ तो भर एक बारी। मन्ने तो हाँ भर ए राखी है, पर थमने बेरा है ना मेरे बापू का और माँ का स्वभाव जिसा है। चौधरी साहब, बालक का रिश्ता करण तै पहले उसकी सलाह जरूर लेणी चाहिए। अगर वो किसे और तै तो नहीं प्यार करे सै, क्योंकि या जिंदगी बालकां ने काटणी है, तो उसतै जरूर पूछणा चाहिए, ना तो म्हारे घर पर की कहाणी और किते ही बण सके है। म्हारी गलती है, आपने मेरे तै बता देणी चाहिए थी। अर मन्ने भी बेटी तै पूछणा चाहिए था, अर बेटी तू किसे और ने तो ना चाहवे। इब के फायदा, इब तो उजड़ गया म्हारा घर।